प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय बाबा की जय, हरिंदर भैया की जय, लीलम दीदी की जय, गौरी पुत्र गणेश की जय, हर हर महादेव। तो गुरु देखिए समन गुरु बहना, हम एक शिव चर्चा के भजन सुनात बाटी। हमरी भजन के आप सब शुरू से अंत तक सुनम और बताई हमार भजन आप सबन के कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम। हमार चैनल के नाम है नेहा सिंह। आप सब हमरे चैनल के सब्सक्राइब करम और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम। तो देखी एक दिन एगो लड़की रहली, तो लड़की रहली छोट रहली। जब तक छोट लड़की रहली तब तक शादी विवाह के विषय में केहू के माई बाप ना सोचने कि अभी छोट वाली तो उनके पढ़ा लिखा के कुछ लायक के बना दी, कुछ लायक बन जाइए तो शादी विवाह कल जाई तो अपन निमने जाइए जहाँ रहिए। केहू के भविष्य के लड़की के बारे में केहू के माई बाप ये सोचे न। बेचारी जब सियान भैली उनकर माई बाप लोग पढ़ा देहल लोग, आ जब सियान भैली तो माई बाप लोग सोचल लोग तो अब तो लड़की सियान हो गई वाली, शादी विवाह करे लायक हो गई वाली, आ उनकर शादी विवाह कल जरूरी बाटे। तो कहल लोग दोनों जानी अपने में, उनकर माई बाप लोग विचार कर लोग कि शादी विवाह कल तो अब जरूरी बा, लड़की सियान हो गई वाली, आपन पढ़ाई भी क चुकल वाली, सब कुछ उनके अंदर गुण बाटे। कहली मातारी कहली हाँ रउरे ते सही कह तनी, लड़की के बापो कहने कि सही बात बा। दोनों जानी अपने विचार लोग कई लोग गांव गड़ा से लोग पूछा लोग कि हम अपने बेटी के जैसे कौनो शादी सबन बतौती गुरु बहना, हम अपने बेटी के अपन शादी विवाह कर देती। कह लोग कि ठीक बा चली बताए, जैसन मिली वैसन बताए। तो कुछ दिन बीतल, एगो औरत रहली कहली कि शादी तरौरे के बतावत तनी, आ लइका रहे ने फौजी में, आ दू गो उनकरे जेठान वाली, आ सास ससुर नाई बाने। आवे ने उनकर बाप अइहे तब अब उनके माई से कहिए कि देखी शादी तो मिलल बाटे, लइका फौजी में बाने, सरकारी नौकरी करतने, आ दू गो जेठान वाली, आ कहल जाला कि औरी केहू नाई बाटे उनके। कहली कि ठीक बाटे, आ का करे बाटे, चली अपन शादी विवाह हो जा। अब लोग शादी विवाह लोग तय करेला लोग, आ जब शादी विवाह लोग तय कर दी लोग, शादी हो जाला। आ जब शादी हो जाला लड़की बेचारी अपने घरे जाली, आ जब अपने घरे जाली तो बेचारी के एक को संतान 4 साल बीत जाला, 5 साल बीत जाला, एक को बेचारी के लड़की संतान नहीं पैदा होने। बेचारी बहुत दुख में रहेली कि जाली भोलेनाथ के पूजा पाठ करे, कहली हे भोलेनाथ हमरे गर्भ में एगो हमार कोख भर दी, कि हमार जेठान लोग बा हमके ताना मारेला लोग, कहले लोग कि तू ऐसे रह, तू ना तब बाझिन के नाम तू धरा, बाझिन तब बन गईलू। बेचारी लेकिन अपने पति देव से कब्बो नहीं कहेली, ऊ तो चल गए रहने अपन डिप्टी पे, कब्बो नहीं कहेली कि राउर भौजाई सब हमके बाझिन कहेला सब, लेकिन कब्बो नहीं। लेकिन उनकर पति देव जौन रहे ने बहुत बेचारी के मानत रहे ने। आवे ने डिप्टी पे से बेचारा कुछ दिन और रहे अपने पति के साथ, फिर पति के साथ रहे, पत्नी के साथ अपन रहे ने अपन दिन कहे। फिर कुछ दिन बीतेला, बेचारा अपन जाने जब बाहर जाइए फिर कहेली कि जाते बानी आप निक से जाई, लेकिन तब वो अपन दिल के बात दुख के बात बेचारी अपने पति देव से नाई कहेली, केहू से नाई कहेली। कि काहे से नाई कहेली कि सबका नसीब का हो, कि माई बाप लोग रहल लोग बियाह शादी लोग कर दे लो, अबे कहब तो वहाँ पे भी तो कहल जाला कि केहू भी औरी ताना मारी। बेचारी अपन दुख के बाद दिल के बात केहू से नाई कहेली। कुछ दिन बीती, जब उनकर पति देव फिर बाहर चल जाइए
तो ई लोग कहेला उनकर जेठान रहेली जौन मझली कहली कि तू का करतलू, कहली कि दीदी कुछ नहीं करतनी आ बैठल बानी। बेचारी कहली फोन कहली कि कहीं उनकर जेठान तू दिन रात फ़ोन बतिएबू, लगेली बेचारी बोले फ़ोन काट देली। आ जब फ़ोन काट दिए वही पर कहल जाला कू के लड़की के जौन रहेला उनकर जेठान लोग लगेला लोग मारे। आ जब मारे लगेला लोग बेचारी कहली कि कौन गलती कहनी है कि दीदी आप हमके मारतनी। बेचारी बहुत दुख में रहेली, घर से मोबाइल लोग छीन ली लो आ उनके घर से बाहर लोग निकाल दिलो आ वही जो रोए लगली। अब बेचारी घर से बाहर हो जाइए लेकिन अपने मन में सोचेली कि हम कैसे का कहीं अपने नैयर कैसे कहीं कि केहू कल जला भाई भौजाई केहू खितना हमें, तो अपने नैयर भी बेचारी कहेली ना कुछ नहीं कहेली। आ जब कुछ कहिए ना बेचारी अपन आगे बढ़ जाली, वहाँ से दरवाजे से हट जाइए केहू कहली ना कहली हो सवेरे भी नहीं हुई, सब कोई जानी सब कोई कही कि तुहार दोस्त हवे। अपने अंदर सोच के बेचारी वो निकल जाली। तो जाली भोलेनाथ के मंदिर में जाली, जात जात भोलेनाथ के मंदिर मिली तो भोलेनाथ के मंदिर में जाली तो कैसे का कहेली तोहरे दिहला हवे आ माटी के शरीरिया भोला जी, तोहरे दिहला हवे माटी के शरीरिया भोला जी, तोहरे दिहला हवे पूरा शरीरिया शिव गुरु, तोहरे दिहला हवे माटी के शरीरिया शिव गुरु, तुहरे दिहला हवे पूरा जो दुनियावा शिव गुरु, तुहरे दिहला हवे पूरा दुनियावा शिव गुरु, तुहरे दिहला हवे माटी के शरीरिया शिव गुरु, तुहरे दिहला हवे माटी के शरीरिया शिव गुरु। केहू के मोटर गाड़ी केहू के बंगला बाटे, केहू के मोटर गाड़ी केहू के बंगला बाटे, केहू के उड़े खरतिन बाटे जहाज शिव गुरु, केहू के उड़े खरतिन बाटे जहाज शिव गुरु, केहू के मोटर गाड़ी केहू के बंगला बाटे, केहू के उड़े खरतिन बाटे जहाज शिव गुरु, केहू के उड़े खरतिन बाटे जहाज शिव गुरु। हमके ना मिलेला गोदी के लालनवा शिव गुरु, हमके ना मिलेला गोदी के लालनवा शिव गुरु, हमके ना मिलेला भर पेट खानवा शिव गुरु, हमके ना मिलेला भर पेट खानवा शिव गुरु, हमके ना मिलेला गोदी के लालनवा शिव गुरु, हमके ना मिलेला गोदी के लालनवा शिव गुरु। एक ही लालनवा खरतिन लचरल बादिनवा शिव गुरु, एक ही लालनवा खरतिन लचरल बादिनवा शिव गुरु, एक ही जो रोटिया भैने अपार हे शिव गुरु, एक ही जो रोटिया भैने अपार हे शिव गुरु, एक ही लालनवा खरतिन भैनी लाचार शिव गुरु, एक ही लालनवा खरतिन भैनी लाचार शिव गुरु।
काहे खरतिन सब केहू आपन कहाला, काहे खरतिन सब केहू, काहे खरतिन सब आपन कहाला, काहे खरतिन सब आपन कहाला। बिगड़ल पर केहू नाही बाटे, हे शिव गुरु बिगड़ल पर केहू नाही बाटे, हे शिव गुरु बिगड़ल पर केहू नाही बाटे, हे शिव गुरु मतलब के रिश्ता नाता बाटे, हे शिव गुरु मतलब के रिश्ता नाता बाटे, हे शिव गुरु मतलब के बाटे पूरा दुनिया, हे शिव गुरु मतलब के बाटे पूरा दुनिया, हे शिव गुरु मतलब के पर बाटे पूरा दुनिया, हे शिव गुरु काहे डरला माया के जो जाल, हे शिव गुरु काहे जो डरला माया जाल, हे शिव गुरु काहे डरला माया के जो जाल, हे शिव गुरु रोज काहे डरला माया के जो जाल, हे शिव गुरु रौरे तो रोजो घूमेनी बसहा बैलवा, रौरे तो रोजो घूमेनी बसहा बैलवा, ओही पे चढ़ के जो सवरिया पूरा जहान, ओही पे चढ़ के जो सवरिया पूरा हो जहान। काहे डरला माया के जो जाल, हे शिव गुरु काहे डरला माया के जो जाल, हे शिव गुरु कब आईम हमरे जो दुअरिया, हे शिव गुरु कब आईम हमरे जो दुअरिया, हे शिव गुरु कब हमरे पेद वजो दिखाई, हे शिव गुरु कब हमरे पेद अजो दिखाई, हे शिव गुरु काहे डरला माया के जो जाल, हे शिव गुरु तुहरे दिहला हवे माटी के शरीरिया, शिव गुरु तुहरे दिहला हवे दुनिया, हे शिव गुरु। बेचारी इतना कह के ऊ मंदिर से निकल के आगे चल पड़ेली। जब आगे जाली तो जब आगे चाहिए आगे तो चल जाली, उनकर पति देव वहाँ से कहल जला घर से आइल घर वहाँ से आवे ने तो नहीं देखे ने, बेचारी आवेली कहीं अपन दिन काटेली, बेचारी आवेली भोलेनाथ के मंदिर में जाली के घरे दुआरे रहेली, जब के घरे दुआरे रहेली अपन पूजा पाठ उन्हें घर से करत रहेली। आऊ बेचारा फिर घरे आवे ने तो पूछे ने देखे न कि हमार मेहरारू ते घर में नाई बाली, तो दोनों का कहेली उनकर भौजाई कि तुहार मेहरारू तो के छोड़ के भाग गईली जैया तू कैला, तो ये तुहार मेहरारू भाग गईली। कहे न कि नाई ऊ ते ऐसा नाई कह सकेली, आ तुहन लोगन भाभी कैसी बतियात ल। कहली कि ये बाबू सही कहतनी, हमरे बाती पे रौरे के विश्वास नाई बा, जाय दी भाग गईली तो भाग गईली, रौरे के हम बहुत निक के शादी कराई, मुझसे सुंदर लड़की तो रौरे के मिली, चढ़ा के लोग उनसे शादी उनका लोग करा दिलो। और जब शादी उनका लोग करा दिलो तो देखी भगवान भोलेनाथ के माया का बाटे। जब लोग शादी करा दी आ बेचारा शादी कई लेने आ घरे आवे ने, आ जब घरे यहाँ लेके मेहरारू के तो 2 दिन के बाद बेचारा के बॉर्डर पे से फ़ोन आ जाई
कि बहुत ज़रूरत बा आ तोहके आवे के बाटे, तू कह कि ऐसन बात बा। बेचारा उ कहिए ठीक बा, हमारी नौकरी तो केहू सरकारी नौकरी तो केहू छोड़ नहीं सकेला। तो जौन मेहरारू आए लेली घर में तो कहली कि 2 दिन रुक जाई या भाई ना जाई, कहे ना उ रहली अपने मन में सोचे ने उ रहली तो मने नहीं करत रहली या तू मना करतलू। बेचारा अपन बैग लेके आउ निकल जाने ती भोलेनाथ के मंदिर में अपन पूजा करत जात रहेली। आ जब पूजा करत जात रहेली तो इहो यहाँ से जाने, आ जब जाने तब बस कहल जाला भोलेनाथ के मंदिर में जैसे उ भोलेनाथ के मंदिर से ऐसे पूजा करके ऐसे उतरत रहेली, जैसे उतरत रहेली आई भोलेनाथ के मंदिर इहो देखे ने तो सोचे ने चली भोलेनाथ के गोड़ धाली आ तब हम गाड़ी पकड़ब। जैसे भोलेनाथ के मंदिर में जाने गाड़ी पकड़े, कहल जाला कि पूजा करके निकलत रहली आई जाने गोड़ धरे, तब तक दोनों जनी आमने सामने लोग पड़ जाए लोग। आ जब आमने सामने लोग पड़ जाए लोग तो देखिए तू तो तुरंत जौन रहेली लड़की उ लगेली रोए मेहरारू। आइयो सोचे लगे ने कि कहाँ से तू यहाँ, कि अब अपने मन में ये सोचे लगे ने कि हमार भौजाई तो कहल लो कि उ तो भाग गई वाली, लेकिन इन आए लोग कहल घर में से निकाल देले बानी। बेचारा वहाँ से तुरंत उनकर गोड़ धरिए भोलेनाथ के हाथ पकड़ के लेके आई हैं घरे। कहल जला अब नौकरी पर ना जाइए, हाथ पकड़ के लेके आई हैं घरे। आ कहे ने कि आवे कहेली दोनों देवर जेठान कहेली कि कहाँ से आ गई, ई तो भाग गई लली है और कहाँ से इनके लेके आईनी है। कहे ने कि चुपचाप तोहलों रह, हमार मेहरारू भागल नहीं रही, हमरे मेहरारू के तोहलों घर से निकाल देले रहला एक बाझिन कह के हम चल गनी। लेकिन हमार मेहरारू अपने दिल से कौनो बात हमसे नहीं बतात रही कि तुहार भौजाई हे तर करतली, कि सोचत रही कि कहब तो तू विश्वास नहीं मनब, यही से उ नहीं कहत रही है। तो कह लोग कि ना इनसे घर भाग गए इनके घर से तू निकाल द। कहने ना चुपचाप तो लो रह, इहो रहिए दोनों ई पर कहेली कि रौरे तो बियाह कर ले बानी, हमके जाए दी अब भोलेनाथ के पूजा करम और औरे इनके पाके खुश रही। हमरे पेट से तो एको औलाद नहीं भईने, पर इनके पेट से भगवान भोलेनाथ दे दी हैं। लेकिन पति देव उनकर का कहने तोहन लोगन के हम दोनों जानी खुश रखब, तोहन लोगन के कुछ के कमी नहीं देव, अपने मिलजुल के तोहन लोग रहिए। बेचारी दोनों जानी अपने मिलजुल के लोग रही लो। भगवान भोलेनाथ इनके गर्भ से खूब सुंदर एक पुत्र पैदा देने, आ जैसे लोग शादी करो ले रहेला अभी उनकर नहीं भैले ने, तब भी अपन दोनों जानी बहुत मिलजुल के लोग रहेला लो। तो देखी सब एक बाजिन के कितना दूध दिया दिन लोग कष्ट देले वालो, उनके घर से बाहर लोग निकाल देले वालो, यही बहुत दुख भरी कथा हो। भजन हो हर हर महादेव।